अभी के बड़का खबर, 12वीं के परीक्षा हायर एजुकेशन के तर्ज म हो सकत हे छत्तीसगढ़ म। बता देन कि 12वीं के परीक्षा अभी स्थगित रखे गए हे, जेला लेके स्कूल शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम के बड़का बयान आए हे कि 12वीं बोर्ड के परीक्षा हायर एजुकेशन के तर्ज म कराए जा सकत हे। बता देन, अभी कोरोना के चलत 12वीं बोर्ड के परीक्षा ला स्थगित रखे गए हे। स्कूल शिक्षा मंत्री के कहना है कि 12वीं बोर्ड परीक्षा ला लेके हमर तैयारी हे। हायर एजुकेशन के तर्ज म एकर परीक्षा ला लेहे जा सकत हे। विश्वविद्यालय के पैटर्न म परीक्षा लेहे के बात कहत हे शिक्षा मंत्री। बता देन कि 12वीं के परीक्षा अभी स्थगित करे गए हे कोरोना संकट ला देखत हुए प्रदेश म। बता देन कि पाछू 19 मई को 10वीं बोर्ड के परीक्षा परिणाम के घोषणा करे गए रहिसे। ओकर बाद 12वीं के परीक्षा म सरकार ह संशय की स्थिति म हे। फिलहाल 12वीं बोर्ड के परीक्षा स्थगित करे। वहीं स्कूल शिक्षा मंत्री प्रेमसाय टेकाम के बड़का बयान आए हे कि 12वीं बोर्ड के परीक्षा भी हायर एजुकेशन के तर्ज म करे जाथे। स्कूल शिक्षा साफ कहना है कि अगर कोरोना के संक्रमण के रफ्तार कम नहीं होही तो हायर एजुकेशन के तर्ज म ही प्रदेश म 12वीं बोर्ड के परीक्षा आयोजित करे जाही। तो बड़का खबर, प्रदेश म 12वीं बोर्ड के परीक्षा हायर एजुकेशन के तर्ज म हो सकत हे। स्कूल शिक्षा मंत्री प्रेम टेकाम ह जानकारी दिहिस कि अगर कोरोना के संक्रमण प्रदेश म कम नहीं होही तो विश्वविद्यालय के हायर एजुकेशन के तर्ज म ही 12वीं बोर्ड के परीक्षा आयोजित करे जाही। तो अभी के बड़का खबर, प्रदेश म 12वीं बोर्ड के परीक्षा हायर एजुकेशन के तर्ज म करवा सकत हे सरकार ह। स्कूल शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम ह जानकारी देहे हे कि अगर कोरोना संक्रमण के स्थिति ठीक नहीं रही तो विश्वविद्यालय के पैटर्न म 12वीं बोर्ड के परीक्षा आयोजित करे जाही।